ओ लग्गी जोहार, होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लोर कुड़िया चैनल नू इन्ना अनैत उल्ला ख़ोख़ा एन इन्ना निमन ओन्टे लीला बचतआ काला लगदन। आ लीला गही नामे हिके खल्ली अयंग। और इदिन टूड़स तलदस मुंजुरका प्रोफेसर इंद्रजीत उराँवस और इदिन आस 1978 ईस्वी चान नू टूड़का रअदस और ईद कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता होरमिन ती मुन्ता यानी कि पहला लीला पुथी हिके, हाँ, लीला यानी कि नाटक मनी, हाँ। तो इदिन आस मुन्ध, मतलब पहली बार आस कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू टूड़ियस, हाँ, और ईद कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता पहला लीला पुथी हूँ हिके, हाँ। तो एरा इन्ना नाम खल्ली अयंग लीला पुथी जे रई अदिन नाम अगर टूड़ना बचना नलख नू अख़ोत तो इदिन आईए, बीए अरा एमए गही जोक्खा नू हूँ सजका रई, संगे संगे अनारी ता कंपटीशन परीक्षा गुट्ठी नू हूँ ई लीला पुथिन सजका रई, हाँ। तो इन्ना नाम अख़ोत खल्ली अयंग। खल्ली अयंग बअना गही मतलब इदिन हिंदी नू नाम बओत होले इदिन मनी इदिन सौतेली माँ, और अगर नाम इदिन इंग्लिश नू बओत होले स्टेपनी मदर, हाँ। तो इदी गही पत्त नू नाम अख़ोत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकासे खल्ली अयंग गही पत्त नू टूड़का रई का खल्ली अयंग एकन्ने मनी, हाँ। तो एरा खल्ली अयंग तेंगना ती मुन्द एन निमन तेंगोन, हाँ। का एरा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अगर नाम अख़ोत होले अयंग जे रई तीन प्रकार गही मनी। और ओन्टे अयंग मनी जेका जनम करम चिई, हाँ। और ओन्टे अयंग मनी मैभा अयंग, जेका मतलब अपन जनम करम चिचका अयंग संगे संगे बबस अगर और नन्ना अयंग बेंजरस होले अदिन मैभा अयंग बओत, हाँ। लेकिन अगर अयंग गही केचका ख़ोख़ा अगर बबस नन्ना अयंग बेंजरदस तो अदिन नाम एन्देर अदी मतलब पहिला अयंग गही ख़द्द ख़र्रर अदिन, मतलब अयंग गही केचका ख़ोख़ा बबस अगर दूसरा बेंजरस तो अदिन ख़द्दर एन्देर बओर, खल्ली अयंग। तो आ अयंग एकासे मनी अदी गही पत्त नू ई लीला नू तिंगका रई, हाँ। तो दिरी मल ननोत नाम और ई लीलन अख़ोत का ई लीला नू एन्देर कत्थन तिंगका रई, हाँ। तो लीला ओरे नन्ना ती मुन्द नाम अख़ोत का ईद ई लीला जे रई ईद ओन्टे एकांकी लीला हिके, यानी कि सन्नी लीला। और ई लीला नू एकांकी बअना गही मतलब अइय्या जोक पात्र रअनर, यानी कि तनिक। तो अइय्या नू रअनर, पहिला रई सुनु और दूसरा रई मुनु। ई एड़ो झना ई लीला नू भैया, दुयो भैयो रअनर और ओन्टे बंगस रअदस और ओन्टे अयंग, मतलब कि खल्ली अयंग और ओन्टे पद्दन ता मुक्का और छठा रई मेर्ख़ा बड़ंदा। तो ई छौ झना पात्ररिम ई लीला नू नलख नंजकर रअनर, हाँ। तो नाम अख़ोत ई लीला जे रई आ चार भाग नू खंडका रई। आंगेना नाम चैर रोज नू ई लीलन बचअर की मुंजोत। तो इन्ना नाम अख़ोत का पहिला लीला, पहिला खंधा नू एन्देर कत्थन तिंगका रई, हाँ। तो एरा रंगमंच नू बआ लगी का रंगमंच नू अयंग बंग अरा एड़ बेटर ख़द्दर तंगआ एड़पा नू रअनर, यानी कि रंगमंच नू एदआ लगी का एड़ झना अयंग बंग अरा एड़ गो बेटर जे रअनर आर ख़द्दर एड़पा नू रअनर, एन्ने लेखा रंगमंच नू एदआ लगी। एड़ बेटा बगर खटी नू बिड़रका रअनर, यानी कि दू झना भई, बबू गर जे रअनर सुनु अरा मुनु आर खटी नू, यानी कि चारपाई नू आर बिड़रका रअनर। खल्ली अयंग उल्ला बहरी कुरआ उरखा लगी, एका बारी उल्ला कुरई आ बारिम ख़द्दरिन चोआ गे कनखअदस, ख़द्दर गही नामे सुनु अरा मुनु। यानी कि अयंग उल्ला बहरी कुरई उरखी होले बबस जे रअदस ख़द्दरिन चोआ बबू बअर की कनखअदस, हाँ। बंग, सुनु बबू चोआ बिल्ली मंजा केरा, उड़ुंग नू चोओर होले मला एड़पन ता नलखन सहड़ा निओर चिओर पहें, यानी कि बबस बअदस का बबू चोआ तनी बिल्ली मंजा केरा और उड़ुंग नू नीम चोओर ता मला इन्द्रिइम नलख गुट्ठिन ननोर, हाँ। बंग, मला अयंग हाँ पचगी, निंग्है बेल ख़द्दर अक्कुन चोओर, यानी कि खल्ली अयंग जे रई आद बआ लगी, हाँ पचगी, निंग्है बेल ख़द्दर, बेल यानी कि राजा, निंग्है राजा लेखा ख़द्दर अक्कुन चोओर, एन्ने लेखा। निंगदा बगर गही लूरन ईरकन की ई एंग्है कुक मइय्याँ चुंदी नू खीस अरगिया केरा, निंग्है ख़द्द ख़र्रर गही जे लूर लच्छन रई अदिन एरर की एंग्है खीस जे रई आ चुंदी मइय्याँ अरगिया केरा, एन्ने लेखा, हाँ। ईर नामे नमन पोसओर पलओर बअदय, एरते एरके रअके नम्है ख़ेसन ख़प्पोर नीन बअदय, ईर एमन पोसओर पलओर, एरके ईर नुम रअके आर एम्है ख़ेसन जे रअनर आर ख़प्पोर, एन्ने लेखा आद बई, हाँ। बंग, होने बओ एका पच्चो, ईर नम्है चोन्हा ख़द्दर तलनर, इबड़ा आर गही एख नू रअर की खेओत की पोच्चोत, हाँ, एन्ने बओ एका पच्चो। ईर गही एख नुम रअर की नाम खेओत अरा पोच्चोत, एन्ने लेखा बंगस बअदस अयंग। हाँ, इबड़ा नाद ख़द्दर नमन पलओर, ईर गा ओन ढकना अम्म नू मुलुकतओर। हाँ, ई ख़द्दर एमा नू पोसओर, ओन ढकना अम्म नुम आर मुलकतओर की एमन पिटोर चिओर एन्ने बअदस, हाँ। निंग्है लूर अरा निंगदा बगर गही ओन्टम रई, ओन्टा नन्ना घोख ती तंग्है डंडा परिया मल बेंजरका बेड़ा अरा अक्कुन ता बेंजरका बेड़ा एड़ो कत्था कया नू होच्चा ओन्द्रा अरा जियन सन्नी नंजा दरा डंडिन पाड़ा हेल्लरा। यानी कि आद बआ लगी का निंगदा बगर एकासे रअनर अन्नेम नीन रअदय, नीन एकासे रअदय अन्नेम निंगदा बगर रअनर। एन्ने लेखा आद बई अरा तंग्है मल बेंजरका यानी डंडा बारी आद रई अदिन आद यैद ननी और ओन्टे डंडी पाड़ी। आ डंडी रई, डींडा समय दिम कोय पेलो, रिझन बलदन बअदी सैहा, रिझन बलेदन बअदी, मेत रअना कोड़े का मेत मल का सैहा, सहिया, मेत मले का सहिया, मेत मले का कोड़े परदा, पद्दन ता ओन्टे मुक्का बरई, यानी कि खली अयंग डंडी पाड़ी का डींडा समय दिम कोय पेलो, रिझन बलेदन बअदी, मेत मल का कोड़े कोय का, मेत रअना कोड़े का, मेत मल का कोड़े कोय एन्ने लेखा बअर की डंडी पाड़ी तो आ बारी ओन्टे मुक्का बरई पद्दन ता, हाँ, पद्दन ता मुक्का। नय सुनु मुनु तंगियो, एन्देरगे इन्ना नीन पैरिम बिज्जा खनेम घुरनी खेर लेखा कोड़थ कोड़थ रआ लगदी, यानी कि एन्देर मंजा सुनु मुनु तंगियो, जेका इन्ना नीन पैरी पैरिम घुरनी खेर लेखा कोड़थ कोड़थ रआ लगदी, हाँ। निंग्है एड़पा नू एन्देर मंजा जे एन्ने लेखा। एन्देरा एरा तो निंग्है एड़पा नू एड़ खंजपा इवंदा दव सुभई पहें नीन हुरमी उल्ला निंग्है जियन सन्नी मननन एन एरेन, हाँ, निंग्है एड़पा एका लेखा एंग्है एड़पा नू रूपा पूंप रअना होले जिनगी उल्ला माखा अरा बेड़ा एकासे बोंगो अदिन मोधरओन पहें, यानी कि आद बआ लगी निंग्है एड़पा इवंदा दव रई अइय्या सोना लेखा ख़द्दर रअनर, पूंप लेखा निंग्है जिनगी रई, अन्नु हूँ निंग्है जियन एन हुरमी बारी सन्नी मनते एरेन। अगर एंग्है एड़पा नू एन्ने लेखा सुखे रअना पहें, होले एन इवंदा दव ले रओन दने एन्ने लेखा आद बई, हाँ। सुनु तंगियो, हाँ सिनगी तंगियो, एंग्है लेखा बेसे निंग्है कपड़े नू बजड़ारना होले मला अख़ोय पहें, यानी कि एंग्है जिनगी नू एकासे बितरआ लगी एंग्है जिनगी अदिन एन मला अख़ेन, निंगा गे एन्ने मन्ना होले नीन मला अख़ोय पहें एन्ने लेखा, हाँ। ई एड़पा नू बरअर की हुरमी उल्ला जिनगी गूटी सुखे मल मनो। अयंग बंग एड़पा नू इवंदा झिली, झिला इंजो लेखा बिलछा लगियन, ईर गही ख़न्न नू मल सोभएन, ख़न्न नू मल सोभएन, ख़न्न नू मल समएन, अल्ला बेरखा लेखा हूँ मल पुछनय। हुरमी उल्ला गा कुल्हू अड्डो लेखा किरदारना मनी। एंग्है जिया नू लग्गी का इबड़ा चोरदेवा ख़द्दर गेम धर्मेस एंगन मेतस गने जुड़ी जुमा बाचस, यानी कि आद बआ लगी का एन नैहर नू रहचन होले झिला इंजो लेखा बिलचा लगियन, आलय हूँ एंगन मान मर्यादा चिआ लगिया, ई एड़पा नू ते एन कुल्हू अड्डो लेखा एन्देर नलख नन्नुम रएन और हुरमी बारी किरदारनुम रएन। एंगा लग्गी का धर्मेस एंगा गे ई चोरदेवा ख़द्दरिनुम पोसआ गे, हनी, ई मेतस गने एंगन जुड़ी जुमा बाचस एन्ने लेखा, हनी पद्दन ता मुक्कन खली अयंग जे रई आद बई चोरदेवा, यानी कि नाद ख़द्दरिन पोसआ गे एंगा गे ई मेतस गुसन जुड़ी जुमा बाचा एन्ने लेखा आद बई, यानी कि खली अयंग, हाँ। सिनगी तंगियो, होन्ने बओय का सुनु मुनु तंगियो, ई धर्मेस गही तुले अरा निंग्है भइग नू हीरा ख़द्दय हिकनय। यानी कि एन्ने मल बअनय निंग्है भाग्य नू इवंदा दव रई जेका निंगन हीरा लेखा ख़द्दय निंगन ख़क्खरय एन्ने लेखा, हाँ। एन्देरगे का धर्मेस तंग्है आशीष ती निंगन एड़ खंजपा निंग्है कोख नू अम्बियस, यानी कि निंगन नीन इवंदा खुशकिस्मत रअदी का निंग्है कोख नू, यानी निंग्है गोद नू इबड़ा सोना लेखा हीरा लेखा ख़द्दरिन धर्मेस निंग्है ख़ेक्खा नू अम्बियस। ई खंजपा दिम ओन्द उल्ला परदो होले एड़पा नू ओक्तओ दरा निंग्है जियन ता हुरमी अंदेसन चाड़ेन हेबड़ाय। यानी कि उन्दुल ई ख़द्दरिम निंगन परदोर और सेवा पूजा ननोर आंगे ना निंग्है जिया अरा कया नू इवंदा मलदव घोख रई अदिन नीन हुरमिन ओथरा एरा हेबड़ा ची एन्ने लेखा। सुनु तंगियो, सिनगी तंगियो, नीन ढेर बग्गे कत्थन बीजा लगदी, निंग्है एड़पा लेखा एंग्है एड़पा मल्ली, यानी कि आद सुनु तंगियो जे रई, आद सिनगी तंगियोन बई का नीन हुरमी, मतलब, अगम बग्गे कत्थन कमआ लगदी, नीन निंग्है एड़पन एरा, एंग्है एड़पा, मतलब कि निंग्है एड़पा लेखा एंग्है एड़पा मल्ली, यानी निंग्है एड़पा एकासे रई अन्ने एंग्है एड़पा मल्ला, एंग्है दुखेन एन अख़एन एन्ने लेखा आद बई, हाँ। एंग्है एरना तुले निंग्है एड़पा ता कई गुना अरा बग्गे हीरा एड़पा तली, यानी कि एंग्है एरना नू निंग्है एड़पा कई गुना हीरा लेखा रई, हाँ। नीन बअदी का निंग्है एड़पा नू दव खंजपा रई, उल्ला जिया अरा कयन ती एरोय होले मला इवंदा कचकच रई, अदिन ईनिम अख़एन। सिनगी तंगियो, यानी कि नीन बहरी जिया ती भर ईरदी, उल्ला जिया ती एंग्है जिया अरा कया नू एकासे दुखे रई, अदिन एन मला अख़एन, एन्ने लेखा आद बई। एंगन ढेर अक्कु बुझाबाचकी, एन एंग्है एड़पन ता कोरजो खंजपन चाड़ेम हेबड़ना रई, यानी कि नीन अक्कुन ढेर बुझाबाचकी एंग्है एड़पा नू इवंदा हनी कोरजो खंजपा रई अदिन एन चाड़े हेबड़ना रई एन्ने लेखा, मतलब कोरजो खंजपा यानी कि तीखा, तीखा बआ ख़ने आद ख़द्दारिन कोरजो ती जोक्खा नना लगी, ई ख़द्दर कोरजो लेखा एंग्है जिया अरा कया नू ख़ड़ख़ा रअनर अदिन एन चाड़ेम हेबड़ोन एन्ने लेखा ख़ल्ली अयंग जे बई, हाँ। मला होले गोट्टे एड़पा ख़ड़ख़ा मनो चिओ, यानी अगर ई ख़द्दारिन एन मल हेबड़ियन होले ई एड़पा गोट्टा ख़ड़ख़ा ती नींदो कालो एन्ने लेखा आद बई, हाँ। तम्बस एरय तो सिनगी तंग्यो, एम्है सेयानी गही कत्थन, तंग्है एड़पन ता कत्थन एकअम कोरजो लेखा ख़ड़ख़ा रअन अरा महुरा रअनर, अरा महुरा रअनर पहें तंग्है एड़पन ता कत्थन एरा ख़ने अम्म लेखा सम एरना मनी, यानी कि आस बआ लगदस एरय तो सिनगी तंग्यो। एन्ने लेखा ईद बई अगर एड़पा नू अगर मलदव हूँ रई तो अदिन, एड़पन ता कत्थन एन्देर हुरमी बारी सम एरा गे मनी। अगर मलदव हूँ रई तो अदिन नमा गे सोझ नन्ना रई, अगर सोझ मला हूँ मना लगी तो अदिन नमन अम्म लेखा सम एरना रई, यानी कि जिया अरा कया नू दुखे मल मरना चाही। इदा एरय तो अक्कुन इबड़ा ख़द्दर इवंदा चोन्हा अरा लोला तलनय। एरय तो इदा दव सोना अरा लोला लेखा ख़द्दर रअनर, यानी दुलार पलार ख़द्दर रअनर। सुनो तंग्यो, हाँ पचगी, नीन खूब अख़आ लगदय, निंग्है लुरगरिया एड़पा नू एंगा रआ मल तुक्का लगी अरा नीन सिनगी तंग्यो, एन निंगती बग्गे कत्थन मेना पोल्लोन, निंग्है एड़पन ता नीनिम अख़ओय, एन एंग्है एड़पन ता निंगती बग्गे कत्थन मेना मल बेद्देन, यानी कि एंग्है एड़पा ता कत्थन एन अख़एन, अक्कु नीन ढेर एंगन बुझाबाचकी, एंग्है एड़पन ता एन अख़ओन, निंग्है एड़पन ता नीन अख़ओय, एन निंग्है कत्थन मल मेना बेद्देन, एन्ने लेखा, हाँ। नीन अक्कु निंग्है डहरेन जोखआ ओंगदी, यानी नीन तंगआ एड़पा काला ओंगदी, एन्ने लेखा बई, हाँ। सिनगी तंग्यो निंग्है बिड़दो डहरेन एरर की एंग्है सौंसे जिया कोड़े मल लग्गा लगी पहें, ने जे धरम कत्थन आनोर आरिम धक्का मोख़नय पहें, एरते रअके मुन्दभारे कालर की इवंदा निंग्है जिया नू दया ती गही अंदेस कुन्दो, इवंदा बअर की सिनगी तंग्यो तंग्है एड़पा चइल काली और परदा खतरी काली, यानी कि नीन ई ख़द्दर गही पत्त नू इवंदा मलदव घोख घोखआ लगदी। अगर नीन एन्नेम मलदव घोख नू रओय अरा ओज्जोय होले एरकी निंग्है जिनगी नू एकासे अंदेस बरओ, यानी कि दुखे बरओ अदिन आद सिनगी तंग्यो जे रई आद ख़ल्ली अयंगन बुझाबई और चइल काली और परदा मुचरई काली। तो पहला खंधा नू इवंदा कत्था नू बाचका रई, हाँ। तो एन घोखदन का पहला खंधा ता कत्थन नीम दव लेकन बुझुरकर हन। और लीला निमा गे एकासे लग्गा लगी अदिन एंगन कमेंट नू जरूर तेंगके और वीडियो निमा गे दव लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे।